कि गोरी तोरी पतरी रे कमरिया अहिले ला तो डोले जिया राम। हेलो अब हेलो के करता हेलो हेलो हां बस एगो मुखड़ा मार के देता नहीं तब पूरा लहक फेसबुक गइल बा आ बड़ी वायर लहिन करलू क भाइल तो गाड़ी पगाड़ी टूटेला आ जब मारी ला ठुमका पे जो तो गोरी तोरी पतरी रे कमरिया गोरी तोरी पतरी रे कमरिया हिलेला तो डोले गोरी तोरी काफी सुंदर रोशन जी के वो गाना आयल बा देहिया तोहरे नाम बारवा सो गाना के सुनी सुपर हिट गाना बा स्वागत में और टूटल कमरिया एगो काल परसों लॉन्च भइल बा बहुत सुपर हिट गाना बा और आशा ना पूरा भरोसा बा कि पसंद आई और बाकी बहुत सारा कलाकार लोग हम यही में चाहम कि विकी बबुआ बहुत ही सुंदर गौनिहार हमनी के भाई जिगर के टुकड़ा तो चाहब कि विकी जी तनी आई कबे से हमर मिजाज कलबलाइल बा कबे से मिजाज कलबलाइल बा कि तनी हमरो के बुलाई माइक ले लही आई माइक ले लही आई अपना व्यवस्था लेकर चलिए जय हो ये लोग पसंद आइयो गइल बा इतना सुंदर देह होला महाराज महाराज है देह कि होइए ना हम चाहब कि एक लाइन हमरो साथ रुआ एक विक्की बबुआ जो कि हम लोगों के छपरा जिला के बहुत ही सुंदर कलाकार बहुत ही तगड़ा मिजाज और तगड़ा देह के व्यक्ति हैं तो एक इनके सम्मान में जोरदार ताली आप लोग बजाइए और आगे का कार्यक्रम हमारे विक्की भैया का एक लाइन पहले गाई आप लोग का एक बहुत प्यारा गाना मुझे याद है कौन सा दोनों बैठ गए बतने हो माइक होता ना एक गाना आपका उधर उत्तर प्रदेश गाजीपुर में बहुत ज्यादा चल रहा है वो गाना था कौन सा था गाना दिखाओ बाबा नरे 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 अरे की भइल खाली राउर चहल का अरे जियो कि अभिले उठल बझल का जी आए हाय गलियों पर उठल बजल का जी अरे की हो गइल भोरवा अब न कोरवा में अरे चापा पलम रतिया बा कमरिया में हरदिया बा कमरिया में हरदिया पीस के चापा पलम रतिया बा कमरिया में हो रतिया तीस के चापा हरदिया बा कमरिया में हरदिया पीस के चापा बहुत बहुत धन्यवाद रुआ ये गाना के याद करौले दिल से शुक्रिया। हम जाना तन तू लोग दोनों भाई राते बरगा सुनीला तू लोग 10 मिनट बैठा हम अब जात नहीं बैठ नहीं जाता नहीं आई समय हम विकी बबुआ के देवल चाहता नहीं क्या बात है गलती ना नु ना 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 रहुआ गलती बोल दे तय खाली तनी कस के जयकार लगा दी लोग बोलिए एक बार प्रेम से सियापति रामचंद्र के जय ऐसा तोरा में कहा कि दोनों पगला